प्रेम से बोली शंकर भगवान की जय। बोली मैया भवानी की जय। प्रेम से बोली दी गुरु बहिना सच्चे दरबार की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। तो आई जितना भी हमार गुरु भाई बहन ये यूट्यूब के माध्यम से हमके देखा तनी, सबके पैर छू के प्रणाम करतनी। आई रउरा सबके बीच में एगो बड़ा ही भगवान भोलेनाथ के कहानी सुंदर सुनावे जातनी। अगर जे ये कथा कहानी रउरा सबके अच्छा लगी तो कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब जा। आई ये कथा बड़ा ही रोचक बा, रउरा सब ये कथा के पूरा पूरा सुनब जा। आज के युग जमाना के अनुसार ये कथा बा। देखिए दीदी, एगो गांव बा, ओ गांव में बड़े बड़े लोग बा, लेकिन वही गांव में एगो घर बा जौना में एगो महतारी या बेटी बालो। ए दीदी बड़ा ध्यान से कथा के सुनब जा। वो महतारी बेटी ऐसन बालो कि गांव के लोग के शांति से रहे नहीं खेलो दे। महतारी जौन बड़ी 7 घर में झगड़ा लगावत तरी, तो लड़किया उनकर 14 घर में झगड़ा लगावत तरी। अब देखी वो गांव भर के लोग के सलसत से रहे नहीं खेलो दे। केहू के एगो रोटी चैन से खाए देत नहीं खेलो। दोनों महतारी बेटी माई आप के लोग के परेशान करो तरी झगड़ा लगा लगा, तो लड़किया आपके लोग के परेशान करो तरी झगड़ा लगा लगा। जेकरा घर में देखता लो कि लोग बढ़िया से बा, प्रेम से बा, जाके ओकरा घर में झगड़ा लगा के विवाद करा देता लो। यही करते करते ये दीदी एक दिन के बात है कि लड़की जब सियान हो गई तो लड़का वाला वो लड़किया के देखे खातिर एक दिन आई लो। लड़किया के देखे खातिर आई लो। लड़की के जब देखा सुनी होखे लगल। ए दीदी लड़की बड़ा सुंदर रहे, लड़की खूबसूरत रहे, बड़ा गोरगार रहे। लड़की पसंद पड़ गई। लड़का वाला लड़की पसंद कर लिहलस। जब लड़का वाला लड़की पसंद कर लिहलस तो पसंद करके अपना घरे जाए लगल लो। जब जाए लगल लो तो देखी अगर शादी ब्याह लोग करेला तो घर के यारी कगरी पूछेला कि लड़किया कैसन हो। अब जाके जौन लड़कवा के बाबूजी बड़े वो जाके यारी पास पूछत रहे कि ई बताई जा कि लड़किया कैसन हिया। हम तो लड़किया के देख ली, सुन लेनी, लड़की सुंदर बिया, लड़की पसंद पड़ गई, लेकिन बढ़िया हिया नु लड़किया। गांव घर के लोग जवन रहे ये दीदी कहते कि अरे बाप रे बाप, वही लड़की के पसंद करके जाता रह। ओकर माई 7 घर में झगड़ा लगावेले तो लड़किया 14 घर में झगड़ा लगावेले। अब तो लड़का वाला सुनलन, सुनिए के हाथ जोड़ देहलन, कहतरन कि हम लड़की से बियाह ना करब, हम लड़की से शादी ना करब। अब देखी लड़का वाला नकार के चल गई। तबले फिर एक दिन के बात है कि एगो लड़का वाला फिर लड़किया के देखे खातिर आवतरन, लेकिन उ जौना लड़का के बाप लड़किया के देखे आवतरन उ लड़का ये दीदी गुरु जी के शिष्य रहे, भगवान भोलेनाथ के भक्त रहे। लड़किया के बापवा सोचलन कि गांव ले बतावला ले बढ़िया बा कि जौन सच्चाई बतावन हम ही बता दी। आखिर हमारा घर से हमार लड़की देखी के जाई लो, गौवा में जाई लो तो केहू ना केहू कहिए दी कि ओकर माई 7 घरे झगड़ा लगावेले तो लड़किया 14 घरे झगड़ा लगावेले। अब वो लड़का वाला लड़की देख लिहलो, लड़की पसंद पड़ जाओ, इसे कि लड़की बड़ा बढ़िया रहे, सुंदर रहे, लाम लहकार खूबसूरत रहे। ओहो लड़का वाला लड़की के पसंद कर लेलन। लड़की पसंद पड़ गई। जब पसंद पड़ गई तो लड़की के बाप हाथ जोड़ के कहत रहा लड़का के बाप से कि देखी एगो बात बा। लड़का के बाप कहलन कि का बात बा। तो यह बात बा कि लड़किया के माई 7 घरे झगड़ा लगावेले तो लड़किया हमार 14 घरे झगड़ा लगावेले। अगर मंजूर बा तो शादी करी, आ नइखे मंजूर तो कौनो बात नहीं थे। लड़का के बाप तनिको घबराइले ना, कहलन कि ठीक बा, हम घरे जातनी, राय सलाह ले लेतनी, तो हम रउरा के खबर लेके आई। ए दीदी देखी अब लड़का के बाप घरे गइलन।
आई अपना मेहरारू से कह तरन की देखो ना, जब लड़की के देखे गोरनी है, लड़की तो बड़ा सुंदर बिया, लड़की खूबसूरत बिया, लाम लहाकर बिया, लेकिन लड़की के बाप कहता कि एक माई 7 घरे झगड़ा लगावे ले, तो लड़की 14 घरे झगड़ा लगावे ले। अब जब उनकर मेहरारू सुनली तो कहतरी कि ये दादा, ऐसा लड़की के हमारा काम नहीं थे, उ तो आई तो हमारा कपार पके कहू बार ना रहे दी। जब नैहर में ओकर उ हाल बा तो एजा आई तो तबाही मचा दे। कहलन कि ये खाली हो ना हो लड़का से पूछ ली, ऐसे कि लड़का के नु राखे के बा, कौनो हमनी के राखे के बा। ये दीदी देखी लड़का के बाप जाके लड़का से पूछा तरन कि ये बबुआ देखा ना, लड़की देखे गोई रनिहा, लड़की तो बड़ा सुंदर बिया, लड़की खूबसूरत बिया, लेकिन लड़किया के बाबू कह तरन कि एक माई 7 घरे झगड़ा लगावे ले, तो लड़किया हमार 14 घरे झगड़ा लगावे ले। मंजूर बा तो बियाह करी, आ नइखे मंजूर तो कौनो बात नहीं थे। लड़का जब इतना बात सुनलस गुरु बहिना, तो कहता कि बाबूजी कह दी कि हमार शादी वही लड़की से होई। कहलन कि ठीक बा। लड़का कहलस कि हमार शादी वही लड़की से होई, लेकिन कह दी हो कि हमरा के 4 गो सामान दे दी, तिलक दान दहेज दी है या चाहे ना दी है, बाकी 4 गो सामान हमरा के दे दी। लड़का के बाप कहलन कि कौन कौन सामान बतैबा तबे हम लड़की के बाप से जाके कहब। कहलन कि देख, एगो झाड़ू, एगो डंडा, एगो चलनी आ एगो बकरी, 4 गो सामान हमरा के दे दी। फिर लड़का के बाप गुरु बहिना लड़की के द्वार पर जाता रह, लड़की के बाप से कहलन कि देखी शादी होई, लड़की के शादी हमरा लड़का से होई, लेकिन रउरा तिलक दान दहेज देहब चाहे ना देहब, 4 गो सामान हमरा के दे दे। लड़की के बाप बड़ा रोआ गिरा के कहलन कि मांगी कौन कौन सामान, 4 गो मांगतनी। कहलन कि देख, एगो डंटा दे दी हो, एगो चलनी दे दी हो, एगो झाड़ू दे दी हो, आ एगो बकरी दे दी हो। कहलन कि ठीक बा, हम इतना सामान रउरा के दे दे। ए गुरु बहिना शादी के दिन आ गइल, शादी उदी हो गइल, सुबेर खा लड़की विदाई हो गइल। लड़की के बाप एगो झाड़ू, एगो चलनी, एगो डंटा आ एगो बकरी संगे संगे दे दिहलन। अब कहार जौन रहला डोली उठौला आ लेके जाए लगला। डोली लेके जाए लगला, यह जेठ बैसाख के दिन रहे, बड़ा तवेला, बड़ा घाम लागेला ए दिन में। अब वो बेचारा प्यास गइला, कह तरह दुल्हवा से कि बबुआ हमनी के तो बड़ा जोर के प्यास लागल बा, तनी गछिया के डोलिया धर तनी जा, आ तनी सुस्ता ले जा, छहा ले जा, आ तनी पानी उनी पी ले तनी जा, तो फिर हमनी के डोली उठाई जा। दूल्हा कहलन कि ठीक बा, कौनो बात नहीं के, पानी उनी पी लो, सुस्ता लो। ए गुरु बहिना अभी लइकवा का कैलस दूल्हावा कि बकरिया के घामा बांध दिहलस। जब घामा बकरिया के बनलस तो बकरिया बोले, आ जई हली बकरिया बोले तई डंटा ओकरा के मारे। अब तो डोली में से देखत तो कहतरी कि अरे बाप रे बाप, अरे कैसन कसाई के संगे हमार बाबू माई बियाह कर दिहले दादा, ई तो बकरिया के मार के लाशा काट दिहलस। जई हली बकरिया बोले, बेचारा बकरी के मारते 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 माने वो बकरी के एकदम मुआ के छोड़लन, बकरी के जीव जान ना रहे, पीटत पीटत ओकर लाशा काट दिहलन। अब तो लड़की थर थर कापत या कहती ये दादा, अरे तो कसाई बा, ये दादा का जने पागल हो कि बौरा हो, अरे कैसे हमार बाप महतारी एकरा से काहे कि हमार शादी कैल हो। जो बकरिया के इतना मारता तो हमारा के घरे ले जाई तो हमारा के कितना मारी। अब बेचारी डरे, अब थर थर डोली में कापत रे, कहार सुस्तैल सा बेचारा, फिर डोली उठौल सा, उठा के चल दिहल सा। फिर कुछ दूर गइल से ए गुरु बहिना, फिर बेचारा थाक गइल सा, कह तरह से कि बबुआ तनी सुस्ता ली जा, दूर के रास्ता बा। दूल्हा कहलन कि ठीक बा, सुस्ता लो। अब तो फिर का कइलन, जब ओजा रुकल लो तो झड़ुइया के घामा फेंक दिहल, झड़ुइया के घामा फेंक दिहलन। आ फेंक के कहार होने सुस्ता तल तले मार डंटे मार डंटे मार डंटे झड़ुइया का मार के भूसा बना दिहल। अब लड़की डोली में से देखते तो ओकर हल हल देह कापत, कहते ये दादा ई सन की हकी पागल है, कैसन से हमार बाप महतारी बियाह कर दिहल। ये तो बुझाता कि हमरो के जियत ना छोड़ी घरे ले जाई। अब देखी ए दीदी फिर कहार वजह से डोली उठावल लो,
अब डोली उठावलो तो गांव के गैड़ा पहुंच गइलो। जब गांव के गैड़ा डोली लेके पहुंचल लो तो एगो घरवा के गमुआ के बहरिया इनार रहे। कहलो के बबुआ इनारा पर तनी मनी रुक ली जा आ तनी पानी ओनी जैसे पी ली जा ठंडा, फिर हमनी के अब घरे के हाली डोली उतारब जा। दूल्हा कहलन कि ठीक बा। उ तो लइकवा ये दीदी उनका के ज्ञान देवे के रहे उसे वहां करे। अब देखी ओ जा डोली रुकावल लो, सबके हुई इनार पर से पानी पी पी के अपन खूब बढ़िया से आराम करता सुस्ताता। आई चलनिया लेके बेचारा जाता रन इनरा में से पानी निकालता रन। बताई कहीं चलनी में पानी रुकी। अब जब पनिया ना रुकल तो इनका आगवा ले आई के चलनिया फेंक दिहला ना, फेंक के मार डंटे चलनियों के मार के तूर दिहलन। बेचारी सोचा तारी कह तारी के दादा ई तो यही खातिर बुझा था कि मैं सामान मंगले लब हमरो के जाई तो खूब मारी। कैसन एकर दिमाग बा, ई माथा के बुझाता कि हलुक बा। बेचारी अपना मुंह में कह तारी लेकिन डरे अब तो उनका मुंह में से बोली नहीं निकल। डोली घरे गोइल दीदी, उनकर सास वैली मांग बहरली उतार के ले गोइलो। अब वो घरे लइकवा के घरे जेनिए झाड़ू फेंकल बा उनिए रहे, जेनिए सूप फेंकल बा उनिए रहे। घर में झारन बोहारन फोघरपन हड़िया बर्तन तसली जवन रहे मैं करी खाहे रहे। अब देखी जब रात भर खूब बढ़िया से अपन बेचारी सुतल, सुबेर खा उठल तो सासू कह तरी की देख लइका कहलस के माई जाके कह दे कि पहले मैं घर कोना कानी बहार के लिपेस पोतस, जितना कर खा बर्तन बा उतना माज धो के चिकन करस, आ जितना है घामा झाड़ू से पहले छाहा धरस, आ नहा के पहले पूजा पाठ भगवान के कॉलेज तब खाना बनैन तो हम खाई न तो खाना हम ना खाई, वैसे कि हम भगवान के भक्त हैं। उनकर सास बोली तो कह तरी की देखो ना पहले ही खाना न तो बनैया, पहले घर द्वार झाड़ ल लीप ल पोती ल जितना कर खा बर्तन बा माज के एकदम उज्जर कर द चमका द, आ तब तू नहा ल धोआ ल पूजा पाठ कर तब तू खाना बनैह। बबुआ कहल हन आ ना तो खाना खइहन एंगा बनैबू तो, आ ना तो अगर नहा धोआ के ना बनेबू तो खाना ना खइहन। अब तो बेचारी डर के मारे डेरात रहली कि दादा एंगा ना करब तो हमरो के मार के मुआ दी। बेचारी ये दीदी उठली तो खूब बढ़िया से अपन कोना कानी झरली लिपली पोतली, जितना करी खा बर्तन थरिया उनका घर में पड़ रहे मैं माज के एकदम उज्जर कैली, नहैली धोइली पूजा पाठ कैली, ओकरा बाद खाना बनौली आ सब केहू के खियौली। यही ना करे लगली। करते करते अब वो घर में लक्ष्मी के वास हो गई। कहल जाला दीदी की जहाँ चिकन रहेला, जहाँ बढ़िया रहेला, जहाँ साफ सुथरा रहेला तहे लक्ष्मी जी के वास होला। अब वो घर में धीरे धीरे लक्ष्मी प्रवेश करे लगली। अब एक दिन लड़किया के माई कहते कि जाई ना तनी देखिए तो कैसे बबुनी खपल बिया, अभी ले कोनो खोज खबर ना आई। एजा रलिए तो 14 घरे झगड़ा लगाओ तर लिए तनी जाके रौरा खबर लेके जा कैसे उ खपल बिया ससुरा में। लड़की के बाप ये गुरु बहिना जाता रन गोइलन तो डेराते डेराते द्वार पर गोइलन। अब तो लड़की बेचारी अपन घरे खूब बढ़िया से साफ सुथरा से करो तारी, खियाव तारी, सेवा पानी टहल मय करो तारी। जाके बैठलन, लड़का के बाप देखलन लगलन कहे पानी लिया लो, पानी ओनी पियौलन लो। बेचारा लड़की के बाप कहलन कि बुचिया के समाचार का बा, ठीक बाड़ी? कहलन कि हाँ हाँ। लड़का के बाप अरे राउर लड़की लक्ष्मी बाड़ी, जब से हमरा घर में आयल बाड़ी हमरा घर में लक्ष्मी के बसेड़ा हो गई बा। बाप जब उतना बात ही सुनलस गुरु बहिना उनकर करेजा एकदम फुला गई। कहतरन कि बाप रे बाप एकर मतलब कि हमार लड़की खूब बढ़िया से बिया। कहलन कि देखी अगर रौरा मन होखे तो 2-4 दिन खातिर बुचिया के तनी भेज देती कि घूम के द्वार लांग के चली। कहलन लड़का के बाप की ठीक बा रौरा लिया जाई। अब लड़की के बाप जवन रहलन अपन लड़की के तैयारी कर दिलन, लेके जाए लगलन। पीछा से दामादो राम चल दिहलन। अब गोइल लो जा तो जाई के अपन खूब बढ़िया से पानी पत्तर पियल लो। खाना उना बनावे के टाइम भइल, लड़किया पूछती अपना माई से कि माई का बनाई, कितना बनाई? कह तरी कि कितना बनैबू? 3 आदमी में 15 किलो बनत रहल तो पहुना आयल बनन तो 5 किलो और बढ़ा दो कि 20 किलो हो जा। लड़का सुनल से इतना बात तो कहलस कि अरे बाप रे बाप 15 किलो बनता आ कह तरी कि पहुना आयल बनन तो और 5 किलो बढ़ा दो। कहलन कि देख खाना तू अभी बनई हमर ओहू जो फुगरपने रहे गुरु बहिना, ओहू जो फुगरपन रहे
चारू ओर फुगर पातर रहे, जेनिए बर्तन थरियनिए फेंका रहे, जेनिए हाड़ी तसली मय करी खा, जेनिए झाड़ू कुचू मय घामे रहे। कहलन कि देखा पहले कोना कानी घर दुआर झाड़ बोहार लिप पोत आ खूब बढ़िया से कर खा, जितना बर्तन कोयले बड़ू लोग माज के एकदम उजर कर। जान तरुण हमके खाना खानी अब तो डेरा रली मार देख के खूब बढ़िया से अपन साफ सफाई कैली, नहैली धोैली, पूजा पाठ कैली। कहलन कि देखा 1 किलो चाउर डली है। अब तो लड़किया के माई जौन बिया हुड बुड ले के दादा 1 किलो चाउर अपने के खाए खातिर बनवावत तरन, हमनी के का खाई जा। कह तरी के बाबूनी 1 किलो चौरा में होई पहुना अपने खातिर बनवावत तरन। लड़के कहते कि माई अब इनकर मार देखलू ना, बकरी के मारत मारत लाशा काट देलन, तो तू कामना गंती नहीं बाड़ू। अब तो लड़कियों का माई डरे कुछ बोलत नहीं, कह तरी कि ज्यादा जितना पहुना कहतरन उतने भर कर। अब 1 किलो चाउर बनौली, सबके बैठौली, खाना परोसली। खाना खूब बढ़िया से एक गुरु बहिना खियबो कैली आ तसली में 2 आदमी के खाए भर खाना बाचिए गो। अब कहलन कि देख कह द कि कल से चर्चा के घरे हुई, कह द अपना माई से कि जाके पूरा गांव के चलावा दिया। अब तो सुनली तो कह तरी कि दादा हम केहू के घरे ना जानी, हम शिव चर्चा या गीत या मंगल आ भगवत या भजन हम ना करेनी, का पहुना करवावतार। फिर लड़की कहते कि माई अभी तू इनकर मार देखलू ना, बकरी के तब मारते मारते लाशा काट दिलन, तनी मुनी एने उने होखबू तब बुझिया कि अब हमार का बीती। डर के मारे ये दीदी अब लड़की के महतारी पूरा गांव के चलावा दिया। शिव चर्चा बैठल, शिव चर्चा करावे लगलन, होखे लागल। अब गांव भर के लोग कहे कि आखिर कनी के मन में एक बाइक ढुकल है का कि तो घर घर में झगड़ा लगावत फिर तरलिए सब महतारी बेटिया बड़ा अचानक शिव चर्चा लगल से करे। त गांव के लोग ये दीदी शिव चर्चा सुने खातिर ना कनी के देखे खातिर आई कि आखिर कैसन वैसन आदमी बाकी कनी के भगवान में मन बसा दिहल, दिल बसा दिहल। गांव भर के लोग जुटल, शिव चर्चा करावे लगलन, कहे लगलन, कथा कहानी सुनावे लगलन। अब वो दिन से वो गांव के लोग बड़ी तारीफ हो दामाद के करे लागल कि बबुआ तू अइला तो ये सुधर गोली सता, गांव के लोग सुधर गई। ऐसे कि केहू के महतारी बेटी चैन से रहे ना देत रही है सब। ये गुरु बहिना बहुत दिन से सारा गांव के लोग भगवान के चरण पकड़ लिहल, केहू अपना घरे शिव चर्चा करावता, केहू अपना घरे कथा कहवावता, केहू अपना घरे भजन करावता। वो दिन से खूब सुख शांति वही लड़का के चलते वो गांव में होखे लागल। तो आई प्रेम से बोली शंकर भगवान की जय।